वाह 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 रे मनोहर जी वाह। उल्टे चोर कोतवाल के डांटे हमारा कहता कि मर्यादा के विपरीत में हम गाना बजना हम गावता नहीं। हरे हरे बहेरा का दो एह में कओह में इसमें के उसमें अमाघ में के पुष्प में वह छौड़ी वह गाँव छौड़ी पूछे कौन गाँव लगल बिहार उत्तर प्रदेश के बात बतियावे कि हमार बिहार हो हमार उत्तर प्रदेश है हो। वाह आजे बनिया काल्हू सेठ बोले से पहले बात पूछे के चाहिए हम कौन बात हम बोलत है। उत्तर प्रदेश बिहार तू बांटा तड़ो तो सुना हमारा आरा जिला का हो पावन निमाटी सिद्धाश्रम के तपोभूमि बाबा विश्वामित्र जी के जाना ताड़ा लीला दिल्ली के गद्दी हिलावे वाली माटी हो सासाराम सोहे शेरशाह जी के किला जहाँ विभूति बिस्मिल्ला खान नियन भइले बाबू जगजीवन के धरती रंगीला कड़ी कड़ी मोछ बाबू कुंवर के ना जाने इहे ह शिकारी जी के शान आरा। एगो बात कला भिख मांगा हम भिख मांगा हैं भइल बड़ा टाटा बिरला हैं एगो खिस्सा का हाला अरे छौड़ी तोर चौरे कतने जमाड़े गिरी हमारा का लगल उल्टा सीधा तू बात बोले अब तारे के गीत सुनाई तनी हट के हमनी के मुकाबला होता तो तनी हट के होके आज इकुल साजबाज हमनी के समाज से विलुप्त होता हुड़का पखाउज विलुप्त होता बबुआ तनी को हमारा हुड़का पके गीत तनी हमारा को याद तनी पड़ल बा यह तो तनी हुड़का हम तरह का सुनाओ तन देखो ए बबुआ कौनो चीज के सीजन होला आम मार्केट में बेचाला तो 2 महीना चाहे 3 महीना जामुन बेचाला 1 महीना अमरूद बेचाला 2-3 महीना कौनो चीज के सीजन होला लेकिन आरा बोलिया छपरा का खोजेला सालों भर वो हमार से गीत सुनो। अरे ढोढ़ी एक नलिया ए पिया जो बना दू नलिया सुतल में जो है पिया हो अयारा छपरा बलिया सुतल में जो है पिया हो अयारा छपरा बलिया हाला चलिया जोधारी जा मेरा रहर मचल हाला चलिया ध्यान दे मनोहर भाई दल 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 के पिया हो देही के देवलिया दल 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 के पिया हो देही के देवलिया है
मनोहर भाई का गाना बजाना हो त चुस्सा चुस्सी करे लागल भावरा से कलिया चुस्सा चुस्सी करे लागल भावरा से कलिया ए पिया भावरा से कलिया ए पिया भावरा से कलिया खोदा खोदी करे पिया हो उरुआ पगलिया खोदा खोदी करे पिया हो खोदा खोदी करे पिया हो उरुआ पगलिया गीत के लास्ट में कहल गइल कि गलिया में हलियर बाजल रुनु झुनु पायलिया गलिया में हलियर बाजल रुनु झुनु पायलिया ए पिया रुनु झुनु पायलिया ए पिया रुनु झुनु पायलिया ए हा तब का होई तो कहिया शिकारी अइब चटे ओठ फललिया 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 अब ध्यान दो मनोहर जी ध्यान दो हुड़का के गीत गौनी है आ हुड़का के गीत तू गई हो लेकिन अब तारा के एगो हंसे वाली तनी बात एगो याद हमारा पड़ल भी है ध्यान दो भर्ती निकल रहे गोरखपुर में इनकर नाम है मनोहर आगो इनकर छोट भतीजा बा उनकर नाम है हरिहर जानी जे तनी इनकर भतीजा तनी बुरबका हो तनी कम तनी पढ़ल लिखल हवे जानी जे इनका से कहले जे चाचा बाचा ए चाचा काहे बाचा गौनाई गावला में कुछ बाना ना चलो चली जा रेलवे ग्रुप डी के भर्ती निकलल बा चली जाओ में भर्ती हो जाई जा ती जानी जे अपन पढ़े लिखे में तेज अपन हइये हमें इनका सोर्स पर भी अपन बढ़ले बा इनकर भतीजावा तनी कम तनी पढ़ल लिखल ह एहे जानी जे गोइलो गोरखपुर में इनकर भतीजावा कहलस कि चाचा मास्टर साहब जौन क्वेश्चन पूछिहन नु हम तारा पछवे खड़ा रहब आ तू कस के बोली ह हमहु याद कर लेब ए जानी जे ओ दिन लिखित परीक्षा ना रहे ओरल टेस्ट रहे मौखिक परीक्षा रहे ए सरकार जानी जे मास्टर साहब कहले जी मनोहर गुप्ता जी बलिया से आप आए हैं कहले जी यस सर इतनी पढ़े लिखे में तनी तेज हमें जानी जे कहले जी यस सर हम बलिया से आए हैं कहले जी मास्टर साहब कहले जी आपसे 3 क्वेश्चन किया जाएगा यदि मनोहर जी आप बता देंगे तो समझिए कि आपकी नौकरी पक्की हो गई इनकर भतीजा पछवे खड़ा रहे ई तो कहले रहे जे चाचा तनी कस कस के तनी बोली हो जे हमहु सुन ले हमहु पास हो जाई जान जाए जे इनका से प्रथम क्वेश्चन कइल गइल मास्टर साहब कहले कि आपसे 3 क्वेश्चन किया जाएगा प्रथम क्वेश्चन आप से मैं ये करता हूं कि बताइए भारत देश आजाद कब हुआ कहले जे सर काम तो लगा था 1857 में लेकिन होते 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 15 अगस्त 1947 को हुआ दूसरा का क्वेश्चन कइल गइल कि बताइए
मनोहर जी इस भारत देश को आजाद करने में किनका किनका हाथ था। तो कहले जे महात्मा गांधी, सुभाष चंद्र बोस, खुदीराम बोस, मंगल पांडे, वीर कुंवर सिंह वगैरह हजारों हजारों वीर थे। अब पछवा इनकर भतीजा रहे वो याद कर ले जाए। तीसरा का क्वेश्चन कल गुल कि मनोहर जी बताइए आसमान में तारे कितने हैं। तो कहले कि सर इसका भी वैज्ञानिक लोग पता लगा रहे हैं। मास्टर साहब कहले कि ठीक है आपकी नौकरी पक्की हो गई, आप जाइए। अब इनकर भतीजा अइले हरिहर गुप्ता जी। हरिहर गुप्ता जी अइले जानी जाए। मास्टर साहब कहले जी हरिहर गुप्ता जी आपसे भी 3 क्वेश्चन किया जाएगा। यदि आप बता देंगे तो भी आपकी भी नौकरी पक्की हो जाएगी। कहले जी ठीक बा सर कीजिए आप क्वेश्चन कीजिए। अब मास्टर साहब ओजा क्वेश्चन बदल दिले। आई तो तीनों क्वेश्चन में आंसर याद कैले रहले इनकर भतीजा। मास्टर साहब कहले कि हरिहर जी बताइए आपका जन्म कब हुआ। तो इनकर भतीजा कहले कि सर काम तो 1857 में लग गया था, लेकिन होते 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 15 अगस्त 1947 को हुआ। अरे कहले जब वाह, अरे इतना साल गर्भे में तू रह गया। पेटे में रहला ना तेरी इतना दिन 90 साल गर्भ के अंदर तू रहा। क्या कर रहा था गर्भ के भीतर? उसमें दुकान कर रहे थे। दूसरा का क्वेश्चन कइल गइल कि हम ये जानना चाहते हैं कि जब 15 अगस्त 1947 को जब तुम्हारा जन्म हुआ तो तुम्हारे बाप का नाम क्या है। तो इनकर भतीजा कहले कि मेरे पिताजी का नाम महात्मा गांधी, सुभाष चंद्र बोस, खुदीराम बोस, मंगल पांडे वगैरह हजारों हजारों वीर थे। मास्टर साहब कहले कि अरे तू पागल नहीं ना है। तो कहले जे इनकर भतीजा की अभी इसका वैज्ञानिक लोग पता लगा रहे हैं। वाह, आओ तनी हुड़का के जवाब हुड़का के गीत से दो।